जय जोहार संगवारी हो, हमर ये यूट्यूब म आप सब झन के स्वागत हे। आज के वीडियो मैं एखर कारण बनाए हूँ कि मोर एक चैनल रहिस हवय सीजी सॉन्ग लिरिक्स करके, जेमा मैं हा गीत संगीत से जुड़े हुए, जैसे गाना कैसे गाना चाही, गाना कैसे बनाना चाही, ये सब चीज़ के वीडियो बना बना के मैं आप सब झन बर डालत रहेंव। अउ वो वीडियो के माध्यम से जतका ही मोर सिंगर भाई मन रहिस हे, जेन गीत संगीत ल पसंद करय, गीत संगीत से जुड़े हुए जेन व्यक्ति रहिस हे, ओमन मोर से संपर्क करय अउ गीत के बारे में पूछय। जतका हो सकय, जतका मोला जानकारी हे, ओतका बताए के कोशिश करंव। वो चैनल के पासवर्ड संगवारी हो मैं भूल गे हंव। वो चैनल म वीडियो डल नहीं सकत हे, काबर एक बार ऐसे होइस कि का हे, मोर छोटे भाई के ओखर मोबाइल चोरी हो गे कवर्धा म। अब ओखर बर आइच ओहा, तब मैं हा अपन मोबाइल ला देंव ओला, का हे, सबेरे जाना रहे ओला कार्यक्रम, फिर जाना रहे ओला सबेरे 8 दिन बर ओला भागवत कार्यक्रम म ऑक्टोपैड प्ले करे जाथे वो त। अउ महू ला मोबाइल के जरूरत रहे, तो फिर नया मोबाइल लेंव तत्काल में। अउ गलती मोर से ये होइस कि मैं हा ओ जेन मैं रखे रहेंव पहली वाले मोबाइल, ओला भाई ल देंव अउ पूरा रीसेट कर देंव। अब मोला ये पता नहीं रहिस कि वो जेन चैनल चलात हंव, जेन ओमन ईमेल रहिस हे, न तो मोबाइल ऐड हो रहिस, मतलब वेरीफाई नहीं हो रहिस हवय। अब मैं सोचेंव, अब पासवर्ड लिखे रहेंव संगवारी, ओला एमा लॉगिन करहूँ इसे ही के, लेकिन ओखर पासवर्ड बीच में चेंज कर डरे रहेंव। बहुत याद करे के प्रयास करेंव, लेकिन नहीं आइच। लगभग अभी वो चैनल म 900 के आसपास सब्सक्राइबर हो चुके हे, अउ चैनल मोला मिल नहीं पात हे, तेखर कारण ओमा वीडियो अपलोड नहीं हो पावत हे। हमर भाई मन कमेंट करत रहिस हे कि भैया कैसे वीडियो नहीं डालत हस, का हो गया ऐसे ही के। तो मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि यही चैनल जेन म अभी आप मन देखत हो, ये पहली एमएस म्यूजिक के नाम से रहिस हवय। एमएस म्यूजिक एक आऊ हे बड़े वाले, एमा हमर पास रहिस हवय। तो हम सोचेन ये 10,000 सब्सक्राइबर वाले चैनल हे, क्यों ना यही ला आगे बढ़ाया जाए, इसे करके संगवारी हो। तो हमर जेन पुराना सब्सक्राइबर भाई मन कहूँ वो चैनल के ये वीडियो ल देखत हू, ते चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। आज के बाद यही चैनल म आप सब झन बर मैं गीत संगीत से जुड़े हुए जो भी जानकारी वीडियो हे अपलोड करहूँ। तो संगवारी मन से अनुरोध करथंव, जेन हमर ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो ये चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ताकि गीत संगीत से जुड़े हुए जेन भी जानकारी ये चैनल म अपलोड होही, वो आप तक सबले पहली पहुँच सके। हाँ, एक बात अउ संगवारी हो, ये चैनल म सीजी सॉन्ग लिरिक्स, मतलब जेन भी गाना के बारे में जो ट्यूटोरियल हे, वो डलही, अउ साथ ही साथ बीच-बीच म छत्तीसगढ़ी गाना भी डाले जाही। तो संगवारी मन से एक बार मैं अउ अनुरोध करथंव कि हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ बेल आइकन के जेन घंटी ओला जरूर दबा दव। अंत म वही बोलहूँ, जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।